जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन संग प्रकाश। खबर छत्तीसा म खबर के शुरुआत करबो कोरिया जिला ले। छत्तीसगढ़ के कोरिया जिला म अवैध कारोबार ल रोके बर पुलिस लगातार छापामार कार्रवाई करत हे। जिहां पुलिस के एक कार्रवाई म काफी हद तक कामयाबी भी मिले हे, तो उहें अवैध कारोबारी मन म हड़कंप मचे हुए हे। कोरिया जिला के कोटाडोल पुलिस ल ओ बखत बड़े कामयाबी मिलिस, जब गश्ती के दौरान एक ट्रक म अवैध महुआ ले जाए जावत रहिस हे। वाहन ल रोक के पूछताछ करे गइस, तो कोनो प्रकार के कागजात नइ दिखाए के बाद पुलिस ह दू लोगन सहित ट्रक ल जब्त कर लिहिस। महुआ के कुल कीमत 10 लाख ले भी अधिक के बताए जावत हे। फिलहाल कोटाडोल पुलिस ह अवैध रूप ले महुआ परिवहन करत दूनों आरोपी के ऊपर अपराध दर्ज करके आघू के कार्रवाई म जुट गे हे। ट्रक क्रमांक CG 16 CH 8014 के चालक अमीरुद्दीन एवं श्रीचंद पेनका से रोक कर पूछताछ किया गया, जो उसके द्वारा उस ट्रक में 670 बोरी, 30 टन 150 किलो कीमती 10,55,250 रुपये का महुआ लोड किया था। रसीद पूछताछ करने पर उसके पास कोई कागजात नहीं पेश किया और मूलचंद के पास नकदी 37,760 रुपये जब्त कर आरोपी के विरुद्ध धारा 41(1)(4), 102 भारतीय दंड संहिता के तहत जब्त कर कार्रवाई की गई।